जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 8 बज के 41 मिनट हो गए हवय, है ना? अउ मैं हा 3-4 दिन हो गए, 3-4 दिन के बाद ब्लॉगिंग स्टार्ट करत, एक हफ्ता हो गया, अब पता नहीं, है ना, बहुत दिन के बाद ब्लॉगिंग स्टार्ट करत हूँ मैं हा। अउ एती बर तुम्हार मामा कल के लानिस चना बूट, तेला खात हूँ। एक जूरी खा रहे, 1 किलो ला रहे का ना? तो मतलब आधा आधा किलो वाले जूरी रहिस हे, वो दाई मन आइस, ओमन ला दिए हूँ, मैं खा रहा हूँ, मोला अच्छा लगथे। अउ एती बर मैं तलत हूँ करेला, यम्मी यम्मी टेस्टी करेला। एती भात चढ़ा दिए हूँ, आज दाल अउ करेला तलत हूँ ना, तो चूल्हा में नहीं बनात हूँ, यही बनावत हूँ, है ना। अब मौसम तो बहुत खतरनाक है, अउ देखा कितना मामा अपन बर लेके आए ड्राई फ्रूट, पापा भी कहे खाए बर। हाँ, अउ हमन हा, हमर घर भी हेवय, देखा हमन हा आप मन ला, देखो तिवरा बटकर, तुम्हार मामा भी 1 किलो लेके आ रहिस हवय, अउ पापा भी लेके आ रहिस हवय, है ना। तो कल सब्जी भी बना रहे भांटा आलू बटकर के, है ना, अउ आधा बचे तो ओहू ला भी एको दिन बनाबो, मतलब। तो मोर करेला तलात हवय, तुम्हार मामा नहा धो के अपन हो गए तैयार ड्यूटी जाए बर। ये अभी 10 बज के 16 मिनट हो गए हवय, है ना। अउ एती बर हमन अभी धूप सेकत हन, बिलाई भी आवत ओती बर ही बिलाई। वो ना ये भूंजी सुखात हे ना, तेखर चक्कर म आवत हे बिलाई ह। कलो सुखो रहे त कलो बार बार आवत हे। तभी धूप करे हे अउ हवा भी करत हे, लेकिन धूप एक भी नहीं जनावत हे, काबर के बादर करे, हवा करत ना ठंडा ठंडा। देखा ले, तुमन ला का चाहिए? मन मिर्ची खा डालिस, बोइर खा डालिस, रोटी दे डाले, चना बूट दे डाले, इतना सारा खा डालिस, तभो ये मन ला ची ची करत हे। यार, बोइर सुखात हे, सुखा गया थोड़ा थोड़ा, अभी पूरा अच्छा से सुखाही, है ना। अब पापा चल दिस स्कूल, एला सुखवत बैठे ना। चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, एती बर तुहर मामा खाना खाथे, है ना, दाल भात, भांटा बटकर चटनी। सब्जी, ऐसे चटनी पिसवाइस स्पेशल है, है ना, तब खाइस, नहीं तो नहीं खाओ कहि दिस। त खाना खाही अउ खाना खा ली, ओकर बाद फिर मैं एती बर ला झाड़ू लगाहूँ, है ना, गंदा दिखत हे भाई, झाड़ू लगाना है मोला, थोड़ा साफ सफाई करे हूँ। हार के, कै पइत हार के तेला बता पहले। तीन दाव। तीन दाव, हाँ। अम्मा ल हरवाए चक्कर में हार के देख। अब तैं तीन बार। ए, तीन बार, मैं दो बार। दो बार। अम्मा एको बार नहीं हारे अभी। अम्मा जीत गए, हमन हार के ना। तो संगवारी हो, अभी 8 बज गए सुबह के, अउ एती बर मैं हा खाना पीना बनात हव, बटकर, आलू, भांटा, पत्ता गोभी के सब्जी स्पेशल, अउ एती बर टमाटर, धनिया भी काट डले हव, आधा बटकर ला बचा दिया हव, काहे के ज़्यादा हो जातिस त। एती सब सामान ला भी ले आए हव मैं हा, है ना। अउ आज मस्त धूप करे हे, देख सकत हो आप मन भी, एदे, है ना, लेकिन मशीन के आवाज़ बहुत ज़्यादा आत होही, है ना। का करहूँ, सुबह के टाइम में, अउ एक बार बंद कर देथन मशीन ला ना, त हाँ, दोबारा फिर वो हा पानी नहीं खींचे, तेखर ले ओला नहीं बंद करे करन। अउ सुबह मोर ओखर कारण ब्लॉगिंग भी नहीं हो पावे, कंझट आथे ओखर ज़्यादा आवाज़ तेखर ले। तो चलो फिर सब्जी ला बनाथन, अभी भुंजात हेवय। ओ दिन भांटा आलू बटकर बना रहे ना, आज पत्ता गोभी में बनात हव, अउ भांटा बचे से ओहू डाल दिए हव। तो चलो फिर बाद में मिलथन आप मन से। तो संगवारी हो, एती बर सब्जी बन के हो गए तैयार, है ना। एती बर मैं हा संगवारी हो, भात वात बन के कंप्लीट हो गई है, बस अब रोटी बचे है। एती बर अभी बनात हवय, आटा भी सान के रख लिए हवय। पापा टिफिन में लेगे, अब हमू मन हा खा लेबो, मैं अम्मा एक आध दू ठो, तेखर बाद। तो चलो फिर बना लेथन जल्दी से, ओकर बाद फिर मिलथन। त धर के पसरा एदे बइठ गेंव, तुमन ला देखाए बताए बर। त ए हरे काठा, खेत खार बनी भूती जाए आए म या धान मिसावत हे त रास नपाए म एकरे उपयोग होथे, त एला कथे काठा। एमा धान नापथे अउ नाप के खाली नइ मढ़ाए बेटी बेटा हो, कतको झन मन नइ जाने होहा त बतात हंव, ओमा दूबी जा धान ल एदे रखेच रथे। पाँव पर। एही म पहिली कोठार म रास नपाए, अब तो खेत म मिसावत हे, बोरी म भर के लावत हे, अब ला के सीधा अपन मंडी ले जाथे। नहीं तो पहिली एही म नपावय बनी भूती सब बर, अब कतका होइस, इकड़ पाछू कहिके काठे म नापय अउ कोठी म धरय। पारा के बहिनी मन घला आ जाथे मांगे बर, तिवरा गहूं नापे बर, धान नापे बर लेथे, त काठा हमर बाहिरे म माढ़े रथे, ते टीपा खोली म। अउ ए हरे कठुआ, मतलब पैली, पहिली के सियान मन पैली कहंय, हमन कठुआ कहि देथन। त एकर भर भर ह 1 किलो होथे। ए ह 3 किलो के, ए ह 1 किलो के। अउ ए हरे आधा किलो। नापा में हे, नाप के रखे हन। जैसे जैसे जनसंख्या रथे, तैसे टप टप नापे बर होथे। अउ हमी हमी रथन, त ए हरे पौवा, एक पाव धरथे, ल दुकान ले लाथे ना, त हम नाप के देख डरे हन। त एमा चावल नापथन, हमी मन अभी तीन चार झन रथन, त अपन दू डब्बा, तीन डब्बा बनात रथे। ए हरे पौवा। अब तो गिलास म भी नाप लेथे, अउ कतको मन हेजरा रांधथे, हमला उसना रांधे ल नइ आवय। पसर, मोर अम्मा घला ह ना, अइसे पसर म अइसे करके नापय, दू झन हन त दू पसर, अउ तीन झन हन त तीन पसर, अइसे करके। अउ हमन उसने ल नइ जानन, या तो कम हो जाही या जादा हो जाही, त हमन अइसने अपन राखे रथन नापे के। अउ हमर लइका लइका के खेल अउ खई खजाना ल तुंहला मैं देखात हंव, देखिहा त हाँसिहा घला बेटी बेटा हो। अउ कतको झन खाए होहा घला, बोइर खावन ना, त अइसने दे, ये तो हमर घरे के गुठलू हे, बोइर ओदे रखाए हे, लाए हे त एला घाम म रख के देखात हंव। पहिली ना, बिनन स्कूल के, घर के पाछू म हमर स्कूल, अउ उही डहर बोइर, त बिन बिन के गुठलू सकेल सकेल के लान, त मोर अम्मा मोला खिसियाए, कइसना कइसना आदमी मन खा रथे, तेला बिन बिन के कुढ़ो कुढ़ो के फोरथा, अइसे कहिके। त लइका जात रहन, त ओतेक के हमला समझ नइ आय। ए दे, पथरा धर लन, अउ अइसने ए दे गुठलू। देखत हे ना, ए दे, ए फूट गे ना, ए दे। अब एमा ए दे निकलत हे एकर बीजा, का कथे एला? चिरौंजी। ए दे, संगी संगी अइसने फोर फोर के दे, चिरौंजी ल निकाल लन, अउ तहाँ खावन इकट्ठा करके। टूट जाए पथरा, फोरते फोरते टूट जाए, तेला टप ले खा लन, अउ अइसने खड़ी खड़ी सइघो सइघो रहे ना, तेला इकट्ठा करके बाद म खान। देखिहा ए दे। ए दे, एह टूट गे दे। अब पथरा के मार तो आय भाई, अब ए दे टूटही, चौदू चानी हो गे। अब कई ठन ह अभी ठीक से सुखाए नहीं ना, गुठलू कले तो खा रही नहीं। ये दे, देखा। चिरौंजी दे खड़ी खड़ी निकले, चला देखा, बड़े बड़े हे एकर दाना ह। अब इही ला खात रहे हन। त कोन कोन अइसना खाए हे मोर दीदी बहिनी मन, तेन मन जरूर सुरता करिहा, हाँसिहा घला, अउ बताहा घला। आज के अब किस्सा कहानी अतके तक हे। एती बर दे सुखात हे बोइर ह। मस्त मीठा हे, एक भी खट्टा नहीं हे, पूरा मीठा हे बोइर ह। अउ है भाजी हमर बाड़ी के चनौरी भाजी, अउ बोइर पापा लाए हे वाला।